ये राण कित बड़ रहे हैं सारे। अरे माँ कित जा रही है? माँ, वो कोनी के, वो चाचा रमेश है। हाँ। उसका बहू आई है, तन्ने बेरा ए है, लव मैरिज करके ल्याया हो, तो उसने दुखाण जा रही है। अरे तू दुखाण की लाग रही, मन्ने के कही थी यार? मैं काल रात ने माँ ने कह के सोया था, मखा माँ सवेरे उठ जाणा छोरी देखण, अर चाल पड़िए, फेर उठे जाके बैठगी, बता इब। तो उड़े जाके कोनी बैठी, इब आ ले है। नू कहवै थी, थम सुत्ते उठोगे ना, इतने तो मैं आ ल्यूंगी। के टाइम हो रहा है? 9:30 हो गए, सुत्ते उठोगे? 6 बजे सुत्ते उठे थे, आ ल्यूंगी। फिर, देख, तै भी समझाई थी, हो जा है, फिर भी कोनी माने। तो इतना क्यों वो कर रहा है? तन्ने बेरा है, साधन थोड़ी ना लेके जा रही है, बसां में जा रही है। अरे बसां में तो जा रहे हैं, तो नू तो देख ले, जो काम है वो तो हो जाता कम तै कम, वे बाट थोड़ी देखे जांगे बेचारे बैठे उठे। ओहो, सवेरे दिन लिकड़ दे 5 बजे, कोई कोनी पूछे। यार देख, तेरे तै मन्ने जिक्रा करया था ना, इसा तो उनका ब्योंत कोनी, बेचारे गरीब से हैं। अर मैं तो नू सोचूं था, चाल पड़दे, जब पसंद आ जाती, उठा के चुन्नी ले आंदे, गैल की गैल सारा काम हो जाता। तो ईब हो ज्यागा, ईब के बिल्ली छींक गी? आज आवै है माँ, 11 बजे ती चाल पड़ांगे। हाँ, तू हो ले तैयार, चाल पड़ांगे, मैं अर माँ जावांगे। उड़े घर ने तैयारी भी करनी पड़े यार, तो उड़े की तैयारी कर लिए, जब पसंद आ गई तो हाथों हाथ सारा काम करके ले आवांगे। फिर कम तै कम चार पांच ने तो लेके जाते होगे, तम दो ही जाओगे? गाम में नौंदा देऊँ, एक बस करवाऊंगा, वा लेके जाऊंगा। अरे जब कह दिया अगला ब्योंत कोनी, जम्मा भी गरीब से हैं बिल्कुल। तो के पांच आदमियां का भी ब्योंत कोनी? ठीक सै, मेरे गैल बहस ना करे, जो काम है ना वो कर ले। और जमा उस एक बार चाचा धोरे फोन कर ले, जो बहू धोरे कर लिए, बुला लिए जल्दी। ठीक है, बता, पांच आदमी तो होने ही चाहिए। नू के जमाए दो जने लेके आऊंगी, इतनी भी वो कोनी उसमें पीपा में आटा के उनका पांच लोगां की तो रोटी घाल दे। अरे की ना बात सै। प्रीति। हाँ माँ। यो तेरा पीहर है, अर वो तेरा सासरा। अक यो परिवार कितनी मुश्किल तै मिल्या है आपां ने। Our new नी, उड़े जाके कोई दो बात हो भी जावे, तो तू बात बात पे मेरे धोरे फोन करे ना। अगर वे दो बात कह भी देवे ना बेटा, तो अपना घर परिवार समझ के ना भूल जाइए उन बातां ने, क्योंकि तन्ने बेरा है ना, तेरा बाप कोन्या। माँ, तू क्यों टेंशन लेण लाग रही है? तू जो कहोगी ना, मैं तो न्यू ही कर लूँगी। हाँ बेटा, मैं भी तेरे तै याए बात कहण लाग रही हूँ। अक तू न्यू ए करिए, क्योंकि घर बसाणा आसान बात ना होती। अर तू चिंता ना करे, वो परिवार बहुते बढ़िया है। अगर काल ने कुछ बात हो भी गई ना, तो वे तन्ने समझावेंगे, इसा कुछ कोनी अक तन्ने धमकावेंगे। अर धमका भी देवेंगे ना, तो तेरे अपने ही हैं वे। ठीक सै ना बेटा? ठीक है माँ, तू जो कहोगी ना, मैं तो न्यू करण लाग रही हूँ। अर तू भी तो डाटे है, वे डाट लेंगे, गलती पे तो अपने डाट्या करें। हाँ बेटी, अच्छा वर मिल जाए, अच्छा घर मिल जाए, इसकी के होड़ होया करे। सोची तो नू थी, तेरा बाप जिंदा होता ना, तो अच्छे रंग चाह तै ब्याह करती। अर ब्याह तो बाद में, पहले मेरी बेटी ने पढ़ाती, लिखाती, अफसर बनाती, पर सारे सपने धरे के धरे रह गए। माँ, भगवान के आगे किसकी चाली है? उसने जो करना था, वो कर दिया। अर माँ, तन्ने कदे भी मेरे बाप की कमी महसूस ना होने दी। मेरे सारे शौक पुगाए हैं। हाँ बेटी, अर मेरी लाडो ती ने खुश राखण की जिम्मेवारी बटेऊ की है। अर एक बात बताऊँ, छोरा बहुते सोहना है, बहुते समझदार है, अर जो उनकी फैमिली है ना, वा तो और भी ज़्यादा समझदार है। मेरी बेटी उड़े नू घुल मिल जाएगी, जणु उसने खुद का परिवार मिल गया। चिंता ना करे, चल, मैं तो तैयार कर दूँ। जी, मेरे धोरै तो सिर्फ या छोरी छोरी है, अर वा थारे तो सौंप दी। किसी बात करण लाग रहे हो जी? छोरी तै बढ़ के और धन थोड़ा ही हो सके सै। 20 बरस की कर दी, कमी थोड़ी छोड़ी है आपने। अरे मौसी, तू नू जी छोटा ना करे, भगवान जो करया करे ना, वो बढ़िया करया करे। या बात तो है बेटा, लेकिन मेरी छोरी तै अगर काल ने कोई गलती हो जावे ना, तो बालक समझ के माफ कर दियो। चौधरणे, किसी बात करण लाग रहे हो? थारी थी या, इब या म्हारी हो ली। अपने बालकां की ढाल राखूंगी। हाँ जी, मन्ने भी याए उम्मीद है के थाम इसने बालकां की तरियां राखोगे। आज तक इसने बाप की कमी महसूस कोनी होई है, अर मैं नू चाहूँ हूँ कि आगे भी इसने कोई दुख ना हो। बहू नी, बेटी बणा के लेके जाऊँ हूँ। अर इस कानी तो आप नौ हाथ की सोड़ में सो, इसने कोई दुख ना होवे। ठीक सै जी। अच्छा जी, इजाजत दो, हमने भी देखे, संभालां अपणा भी, हम भी घर। चलो बेटा। बेटी, ध्यान तै रहिए, यो तेरा घर नहीं, वो तेरा घर है। मैं नू कोनी कहती अक इस घर के दरवाजे तेरे खातर बंद हो गए। तेरा जी करे ना बेटी, जब आ जाइए, पर कदे। तो मौसी भी रुआओगे के इन्हें? सलाह तो यही सै किमे। रोवै ना, चुप हो जा। देखियो, सारा परिवार कितना अच्छा है। बावले हो रहे हो के? क्यों रोण लाग रहे हो? बस न्यूं करो। चलो ठीक है, खुशी खुशी अपनी बेटी ने विदा करो। एक बेटी की माँ हूँ जी, आँख तो भरे आवे हैं। ना जी, न्यू नहीं करया करो। अर चलो भाई, क्यों लेट होण लाग रहे हो? माँ, ध्यान रखिए तेरा। ठीक सै बेटी। इससे बढ़ के कोई शै भी कोमल नहीं, माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं, माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। हाय राम जी। के देखण लाग रहे हो? क्या हो गया? पैरां में दर्द हो रहा है? बेरा है, सारा दिन भाजम भाज, भाजम भाज, काम घणा था थोड़ा, हाँ, थक गई। अच्छा, नू बता, इसमें ज्यादा दर्द होवे है या इसमें? दोनों दुखै है मेरे तो। दोनों दुखै हैं? और के? ठीक है, तो फिर दोनों दुखै तो ले, जब चैन नहीं कर दिए ना, तो बोलिए। मैं बेरा के सोचूं हूँ। मैं नू सोचा करूँ कई बार कि तेरे जिसा हस्बैंड है ना, किसी ने ना मिले, बस मन्ने मिल गया, वो ही बहुत है। ये भी अपने अपने कर्म होवे हैं। तने अच्छे कर्म करे होंगे किमे। कितने के व्रत करे थे? व्रत तो मैं छोटी ही थी जब तै लाग रही थी। फिर भी इतने व्रत करे हैं बाबा भोला, तो फिर सिंपल सी बात है, तेरे ऊपर तो राजी होना ही था। सच्ची में, ना तो आजकल लोग बाहर तै होंगे और नू सोचें हैं बस लुगाई तो गुलाम है, काम करवाओ सारा दिन और शाम ने फिर उस पर डांट मारना शुरू। तने के करया है, हम ये करके आए, तने के करया है, हम नू करके आए। अपना अपना मन का बहम है सबका, कुछ साथ नहीं जाना, राख बन जाए एक दिन शरीर की। और फिर इब तो तू थोड़ा काम कुम कम कर लिया कर, वार यही भी क्या आता परेशान होया कर। गुदगुदी ना करो। और आपने नू बेरा है, उसने आई ने एक दिन भी कोनी होया है, काम ए करेगी। बालक सही बाबा, थोड़े दिन खेलण खाण दे, बाद में सारी उम्र बस इन्हें में डांगर ढोरां में, खेती बाड़ी में, इसे में उलझी रह जाएगी, फिर हो जाए बालक, उलझी रहेगी। हाँ, जिस तरह तै उलझी रहा है ना, खुद की तो सोचे कोनी, दूसरा की पहले सोचेगी। अरे ठीक सै आई है, पर कम से कम बैठा के काम तो सिखाना पड़ेगा, अपना आप थोड़ी सीख जाएगी सब किमे। ओहो, भूल गया के? आज पहली रात है उनकी। और ये ना भूले, जब मैं इस घर में आई थी तो माँ ने एक हफ्ता तक मेरे तै क्यां काम का हाथ ना लगाण दिया था। सही है भाई, बचो काम तो जो जितना बच सके उतना, हम तो कोनी बचां। काम तो कौन बचे है, करण तो लाग रही मैं, टेंशन क्यों ले रहे हो आप? आपकी बात ही नहीं हो रही, बात तो उसकी हो रही, छोटी वाली की। पर कोई बात कोनी, वो तेरे लिए बात सही है। एक काम करूँ, ना ना, उड़ै बेड पर तो ठा ल्याऊँ उसने, चौकी ने काढ दूँ बाहर और कह दूँ आजा काम कर ले पहले। मेरी बात तो सुन ले पूरी देवी जी, मैं यह बात कहूँ कि तेरे लिए बात सही है, नई नई आई है, तो 4-5 दिन में सारा काम सीख जाएगी, सब बता दूंगी, फिर कर लेगी, यही कहना चाहो थी ना? फिर? आपां तो उरे ही हनीमून मना लिया था, लेकिन उसने बाहर भेजांगे पक्का। हाँ, ऑस्ट्रेलिया की टिकट करा दूँ? बस ये आऊं हैं सच्ची में, थोड़े दिन हांडण दिए, क्योंकि जितनी क्लोज होंगी ना उतना ही बढ़िया है। Our new सोच ने, फिर इन्हें टाइम भी कित मिला है। कल देखण गए थे, ब्याह ल्याए, बात खत्म। इब नू थोड़ी ना होगा। थोड़ा पट ब्याह हो गया। हाँ, थोड़ा समझण खातर ना। ठीक सै जी, आप ही दे दियो ऑर्डर ना, मैं तो कहूंगा तो शर्माता फिर नू नू करके बैठ जाएगा, फिर उसके लक्षण तन्नै बेरा है। पहला माँ तै इजाजत ले ली, बुला बुलू के ना। तो माँ के कहोगी, कह देंगे माँ घूम आवां बालक, कोई बात कोनी, हमने टाइम कोनी लग गया, घर संभालने पे जुट गया हम तो शुरू तै। ठीक है, ये मन्नै आवै नींद, तड़के फेर उठना है, माँ की आदत का बेरा, 5 बजे ठा दे है वा। तकिया दे दो उरे नै। तकिया के करें, कंबल ले लेना। और सो जा, कंबल भी दे दो। और इसके बिना फिर भी नींद कोनी आओगी। चुप चाला सो जा। वो मैं नू कहूँ थी, एक बार आपां एक दूसरे के बारे में जान ल्यां। जान पहचान तो होती रहेगी, जान पहचान करण खातर सब जिंदगी पड़ी है। इब और के रह गया? ब्याह के ल्या रहा हूँ मैं, तेरा खसम हूँ, बात खत्म। मान जाओ ना, एक दूसरे के बारे में जान तो लो, न्यू थोड़ी होया करे। और क्यूकर होया करे? हैं? तेरे तै एक बार कह दी, समझ में ना आंदी के तेरे, हैं? समझ में ना आई के तेरे? जब तक एक बार मन्ने न्यू बता दी, अक सब जिंदगी पड़ी है, फेर हो जाई जान पहचान। ना, जान पहचान करनी है, के करेगी जान पहचान? बात बताओ। प्रीति। प्रीति, खड़ी हो। के बात होगी? तू रो क्यों है? हैं? जीजी, मेरा के कसूर था जो इस तरीके तै? अरे बावली, तेरा ब्याह होया है और तू उसकी पत्नी है। बस वो थोड़ा हा डांगर बुद्धि का है। अरे ये तो प्यार की निशानी है, तो इतना रोना धोना क्यों? पहली रात में सबकै ही गैल नू होवे है और धीरे धीरे सब आदत पड़ जाएगी। दीदी, मैं इंसान हूँ, जानवर थोड़ी हूँ जो इस तरीके तै नोच नोच खा गया वो। देख, तन्ने ले रखे उसके गैल फेरे, और वो तेरा इस वक्त पति हो गया, तो पति पत्नी के गैल ये सब कुछ तो नॉर्मल सी बात है, कर सके है। फेरे ले रखे हैं तो के मैं उसकी जागीर होगी? ले, मैं जागीर आली कौन सी बात होगी? ये मेरे कमरा में मेरी अलमारी रखी है, उसमें मैंने 100 रुपये धर दिए, और वो जब मैंने काढ़ लिए तो इसका मतलब मैं चोर होगी? तो मैं अलमारी कोन्या दीदी, इंसान हूँ। मानू हूँ तू इंसान है, पर इंसान के साथ साथ तू ये भी उसकी पत्नी है। कोई यूं कोनी कि तन्ने धक्का तै ठा के लेके आया है और तेरा रेप कर दिया, वो चीज तो कोनी ना। दीदी, रेप तो रेप होवे है, चाहे चार दीवारी के अंदर करो चाहे बाहर, बस फर्क इतना है, इस ते सात फेरे का नाम दे दिया, और या तो मेरी मर्जी के खिलाफ है। ओ, तो इब तू नू कहना चाहो है कि इसमें भी तेरी मर्जी चालेगी, तो फिर तो ब्याह की टाला कर देंदी। तेरी माँ ते कह दे रे, अक मैं कोनी ब्याह करवाऊं। पत्नी ल्याई क्यों जाया करे है? पति ने खुश राखण खातर, समझी? और यो सबतै बड़ा धर्म हो है, जिसने पत्नी धर्म बोल्या करे। दीदी, किस पत्थर की बन रहे हो आप, जो एक औरत होके औरत का दुख ना समझण लाग रहे? तो समझण तो लाग रही, और क्यूकर समझूं? मैं बता दिया, सब आदत हो जाएगी, तू भी आदी बन जाएगी। अब पहली पहली रात ने सब नखरे दिखाया करे हैं, ठीक है, प्यार तै मान जा रे, तो जरूरी थोड़ी ना था उसने यो हाल करना पड़े तेरा। मने बेरा है, जब मेरे आगे तू इसी बात करन लाग रही है, तो उस आगे तो तन बेरा नी के कही होगी। और सुन, इस तै पहला माँ आ जा और तेरे ती ऐड़ी सैड़ी सुनावे, सैड दे हुलिया सुधार ले, तने वो करवा के ल्याओगी, धोखा पुजाई करवा के नै, अर फिर उड़ै भी जाणा है तेरे घरां, ठीक है? त्यार हो ले सैट देसी, जा नहा ले बाथरूम में। कपड़े काढ दिए हैं मन्नै। बटेऊ नै चाय पाणी दे के आई हूँ। अर न्यू कह्या था, माँ थोड़ा तगाजा कर लियो। न्यू कर, त्यार हो ले तू। माँ, मैं ना जाऊँ उड़ै। उड़ै कोनी जाऊँ? क्या खातर? तन्नै मेरी हालत दिखदी कोन्या के? के बात होगी? माँ देख नै, के कर दिया तेरी बेटी का उसनै। मैं ना जाऊँ माँ, मेरा दर्द होवै है। बेटी, हम लुगाई हाँ, अर इतना तो दर्द बेटा सबनै सहणा पड़ै है। अर तू न्यू बता, तू उड़ै नी जावैगी तो उनके घर के के सोचेंगे मेरे बारे में? अक बेटी बिरानी क्या खातर कोनी भेजी। थोड़े बहुत बेटा तू भी समझण की कोशिश कर, नया नया माहौल है, ढल जेगी। ना माँ, मैं ना जाऊँ। वो राक्षस है, इंसान कोन्या। बावली हो रही है के? किसी बात करण लाग रही सै? तन्नै बेरा है, बटेऊ कितना अच्छा है, ना तो बिना बाप की अर बिना भाई की बेटी नै कुण संभाल्या करै? अर न्यू देखै नै, उननै तो म्हारे तै किमे मांग्या भी कोनी। उननै सिर्फ न्यू कही है, अक हमनै थारी छोरी छोरी चाहिए। तो बेटा, इब तू आड़ै रह जेगी, तो के कहेंगे वे? माँ, तन्नै उनकी दिखै है, तेरी बेटी ना दिखदी के? अच्छा, तो तन्नै तेरे दुख दर्द दिखै है, तन्नै तेरी माँ कोनी दिखदी के? मेरा इतना ब्योंत कोना अक मैं तन्नै दोबारा ब्याह दूंगी। ना मेरे में इतनी गुंजाइश अक मैं लोगां के ताने सुणूंगी अक ईब तो बेटी ब्याही थी अर इतनी जल्दी घर नै बैठगी। तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, अपणे उड़ै ही रह। माँ, हाथ ना जोड़ै, तू कहवै नै तो मैं उड़ै चली जाऊंगी। चिंता ना करै, सब कुछ ठीक हो जाएगा अर तू उस परिवार में बहुत खुश रहेगी। चल तू, चलने की तैयारी कर ले। माँ के दिल जैसा दुनिया में कोई दिल नहीं। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। माँ। हाँ। उसा तो होइए ना, कदे इब्बे शुरू हो जाए। तो किमे पता होगा जिब्बे? मन्नै कोनी था, देख, हम तो म्हारे टाइम में जा कोनी पाए उस टाइम। ये सौखी है। पाए? अरे सौखी इसकी बहू है, घूम आवैंगे बाहर, जा लेण दे। क्यों भाई, घूमण नै के किरोल बाग में जाणा सै? अरे यो लागै सै तन्नै किते बाहर घालण का? आग भरी पड़ी सै इसमें। आग के करेगी माँ, बाळक सै, नया नया ब्याह होया, ले कोई बात कोनी, 5-4 दिन घूम आवैंगे, टिकट मैं करवा दूंगा, कह तो दी मन्नै इसतै। हाँ, टिकट भी करवा देगा अर तू भेज भी देगा, तो इसका गुस्सा कंट्रोल कौन करणा होगा बेटा? कोई माड़ा सा भी देख गया ना, तो ओड़े मार ले अर मर ले बस, और इसतै आगे इसनै के बातें कितना रोळा करदा हुआ मैं। जाणू सूं मैं, पूत के पालणे दिख जाया करें। अक किसा सपूत जाम रह्या मेरी। बात तो सुण ले। रहण दे बस। माँ, सुण तो ले उसकी के कहा है। बाळक बाहर घूमे, 5-7 दिन साथ रहोगे, एक दूसरा नै टाइम देंगे, तो समझ लेंगे एक दूसरा नै। अर पैकेज देख राख्या माँ मन्नै, 15 दिन का है, मनाली घूम आवांगे, किसे गेल्या रोळा नहीं करदा, भगवान की सुण दे, तेरी कसम। चुप रह। अर बात सुणो भाई, एक दूसरे नै समझण की, थाम ही कोनी गई, के बात? थाम समझ ना पा रहे एक दूसरे नै, अक थारी आच्छी जिंदगी ना कट रही, थारी आच्छी बोल बतळा नहीं सै। तो माँ, टाइम टाइम की बात होया करे, वो टाइम अलग था। अच्छा, एक बात बता, उस टाइम म्हारे ऊपर तो जिम्मेवारी ज्यादा थी, घर कोई संभालण आला कोनी था, या नई नई आई थी, इन्हें संभालना पड़या। इब तो सारे ऑप्शंस हैं, घर संभालण आली भी है, हम भी बैठे हैं, और भी हैं, बड़े भी बैठे हैं, फिर यो जाया हुआ के दिक्कत सै? वा है छोटी है, नई नई सै, धीरे धीरे फिर उसने भी ये घर संभालने, उरे बालक चिड़क हो जाए, फिर उरे पड़ी रहेगी सारी जिंदगी। भाई, ये चोचले इब्बे बणे सै, पहली किमे कोन था, जो रीति रिवाज लिकड़ गई, वा लिकड़ गई, और बड्या ने कह दी, वा कह दी। 20,000 का मारया हुआ ठोकर, और आके सिपण सामू करके खड़्या हो जाएगा, इसकी माँ का किमे ना बिगड़ेगा। थारा टेम न्यारा था। ओए, चुप हो जा। जाण दे न माँ, के फांसी आवे? फांसी क्यां तै कोनी आवे? के बेरा के पथवाड़ा पथ्या होगा, कौन संगवांदा हांडेगा? पुराणे ख्यालां में बड़े रहियो सारी हाण। टेम का गेला चलना जरूरी है, ना तो लोग फद्दू कहण लाग जाए। जिब कह दी ना, तो कह दी, एक तलाक तै कित्ते ना जाणा, उरे रहणा सै। एक बात बताओ ना। हाँ, बता। और राजबीर वाली बहू गई, के हो गया भाई? वे 10-15 दिन घूम आए तो किमे पाट टूट गया उनके घर में? अरे लोग तो धक्के खांदे हांडे सै, घर में काम तो सै कोनी। घर के जिम्मेवारी ने जिम्मेवारी समझो। क्यों इसका गेला ला के काम करवाओगी? तो उसने नू बेरा पाटेगा, या मेरी जिठानी है या मेरी सासू है। अरे तो माई 15 दिन में थोड़ी उरे काम करके वो होटल खोल लेगी। और भाई, या चीज तो सोच ले। काम खातर सारी उम्र पड़ी है, जान दे। सारी जिंदगी उरे बालक ए पालने हैं घर में, घर का है और घर खेत, घर खेत ये दिखेंगे। भाई, वे किमे नाटगी सूं, मेरे ऊपर को होके जाणा है तो यो राह पड़्या, चल जाएंगे, मैं ना नाटती। रोला ए तो इस बात का है, सारी तेरे तो पूछ के करनी पड़े है। देख ले, मैं बोली थी, मेरे बोलण में कितना लाल हो गया। और जो कोई इसकी बन्नो कानी देख लेगा, तो ये तो ओड़े बोटी बोटी बनाया होगा उनकी। इतनी है किसे की हिम्मत, उसका लगा जाएगा को। देख ले, यो बाहर भेजण का कोनी बेटा। ठीक सै माँ, ठीक सै, ठीक सै, छोड़ो ए, जा तू खड़ा हो, कर ले तैयारी। माँ किमे कोन कह, मैं कह दूँ, मान जा। बेटा, बावली बातां में किमे ना धरया सै, मान जा, वे की पिछतावैगा पाछे तै। अक मैं ठीक कहवै थी, माँ रांड है, तो मैं ना माँ रांड की माननी कोनी। वो बात कोनी, चुप हो जाएगी, बोलिए ना। ठीक सै, किमे ना बोलूं भाई। हाँ, बालक सै, कौन सा रोज रोज होवे ब्याह? इसी बात करे जाएगी। प्रीति। हाँ जी। के करण लाग रही है? बस काम लाग रही हूँ। अच्छा, इन्हें तो छोड़ दे, यो काम तो पाछे कर लिए। ले, इसमें माँ ने दी है, तागड़ी है, ठीक है, और तेरी तैयारी कर ले। हम हनीमून पर जाण लाग रहे हो। मन्ने तो लेके कोनी गए कदे। बाकी अच्छी बात है, तू तो घूम आओगी। मैं ना जाऊँ दीदी। क्यों? क्यों, के हो थी? सब जावे हैं, फिर तेरे के पर्दे लाग रहे, क्या कोन जावे? सब जाते होगे, पर मैं ना जाऊँ, और उसके गेल तो बिल्कुल भी ना जाऊँ। तो पड़ोसी बुलावां, कोई और आओगा, है? ब्याही तो उसका रही है। और ये बात मेरे आगे कह दी है, जो कोई और सुन लेगा ना, और माँ ने बेरा पाट जाएगा, तो ती ऐसी खरी खरी सुनावेगी, आड़े गड़ जाएगी खड़ी खड़ी। तो मेरा जाना जरूरी है के? हाँ, सही बात है। शौकी ने कह दूँ हूँ, हनीमून खातर कोई दूसरी ढूंढ लेगा, उसका गैल जाया होगा और तू आड़े रही जा, चुपचाली तैयार हो ले। दीदी, आप समझो, मैं कोना जाऊँ इसके गैल। जब यो कमरे में आवे ने, तो भी मेरा कंपन छूटे है, और ओड़े, ओड़े तो 24 घंटे मैं अकेली हूँ, मैं ना जाऊँ। अरे तो जब भी तो एक दूसरे ने जाणोगे, 24 घंटे तेरे धोरे रहोगा, जब भी तो थारा मन मिलेगा। आप किसी बावली बात करण लाग रहे हो, एक औरत होके, और औरत का दुख ना समझण लाग रहे। भाई साहब, तेरा तो करड़ा काम सै, भगवान एक तू ए तारी है, ठीक है, ना हमने कदे परथे करवाए, ना हमने कदे धणी देख्या, तन्ने देख्या, मन्ने के है, ना जावे, मैं तो कह दूंगी, नाटगी। मैं भी करा टक्कर मारूंगी। ठीक सै, नाट जाएगी तो अच्छी बात है, मैं तो को जाऊँ ना। कह तो दिया, नींबू तोड़ ले। मन्ने दाल में नींबू खाणा सै, इब कड़े तै तोड़ूं। छोटे छोटे नींबू हैं, एक भी कोनी। क्या हो गया भाभी, क्यूकर राम कानी मुंह ठा री है? तो नींबू दिखा है किते? काल तोड़ लेगा वो चाचा रमेश। फिर एक आधा तो छुड़वा दिया करे, नू थोड़ी ना है, अक घर में लाग रहा है, सारे बाहर आले तोड़ ले जाएंगे। ब्याह है उनके, मगर खामखा मंडी में तै ल्याओगे, वो पेड़ा सुन सुनान साए साए करण लाग रहा, मैं तोड़ ले जाता तो सारे। सही बात है, भलाई का काम करो, बाकी थोड़ी सी और भलाई कर ले। कर तो दी, और के भलाई करूं? अरे मानूं, नया नया ब्याह होया है, पर थोड़ा सोच समझ के चाल्या करे। नू राक्षस की ढाल उसके इतने निशान गेर दिए, वा जमा डर रही है। हनीमून खातर मनाऊं थी, नाटगी वा बुआ, बोली मैं ना जांदी। तो इसमें मेरा खोट सै के भाभी? और किसका? ओली सोली बोलण लाग जाए, बात कर, नू कर, फलाणा, के करना है बाद में, ढूंढ में रवांगे, आप होंदी रहेंगी बात। ये बात प्यार प्रेम तो अच्छी लाग्या करे है, ठीक है, उसकी हालत बताण लाग रही है, तन्ने के करया है। और या ना भूले, आजकल की पढ़ी लिखी है वा। तो फिर के करूँ भाभी, पढ़ी लिखी है तो फांसी तोड़ेगी। लुगाई का फर्ज तो निभाणा पड़ेगा। इब इसके होंदे होंदे किते बाहर जाऊं मैं? बाहर ना चल्या जाइए, आजकल बेरा है ना, मुकदमे होते आनी बार कोन लागदी। और सुन, ब्याही तो मैं भी आई थी, थारे दोनों भाइयां में कितना फर्क है कि वो मेरी हर छोटी छोटी चीजां ने समझे है। मेरे कद सिर में दर्द हो है, कद पैरां में दर्द हो है, कितनी थक रही हूँ, ठीक है। और एक तू है, थोड़ा हाथ संभाल के रख। मेरे पे लुगाई का गुलाम तो होया ना जावे। अरे सारी बात मानूं उसकी। ओ भाई, थारे ती तो समझाणा और ऊँट रेल में बिठाणा बराबर सी बात है, ठीक है? वो माँ ने कह दिए भी, एक बार मैं जा के आऊँ राहुल धोरे। कड़े जाई बे? राहुल धोरे जाऊँ हूँ, काम है। ठीक है, बारिश आ गई। कुछ ना होया, के करण लाग रहे हो आप? अरे क्यां तै है? इतनी क्यां तै फड़कै है? कोई और आ गया? के करण लाग रहे हो? क्या हो गया? इतनी क्यों डर रहा है? हांसी आवे क्यों? हैं? के बात होगी रे? कुछ ना होया। जरूरी है के हर रोज या एक ही चीज करनी? आप तो थोड़ा बहुत मेरे बारे में जानो और कुछ अपने बारे में बताओ। सारी हाण का यही काम। ये इन तै भी न्यारा किमे आवे, हैं? बात बात, कितनी की बात करे? लुगाई है तू मेरी, आगी समझ में? और लुगाई का फर्ज निभाना पड़ेगा। हाँ। वो माँ रुक्के मारण लाग रही है। माँ के करेगी माँ? हैं? सुनो तो। रस्ते में वो खड़ा था, कब से मेरे प्रीति, प्रीति, ओले पड़ जाएगी। प्रीति, सुनती कोनी के? प्रीति, नीचे उतर, नीचे उतर। दीदी, छोड़ दो आप। पागल हो रही है तू? और जब पड़ जाती तो? हाँ, मैं पागल ही हो रही हूँ। बात की हो रही है? कोई देखेगा तो की कहेगा? चार दिन ब्याह होए हैं और देख के ड्रामे करने लग रही है। तू भीतर आ, आजा, उरा, उरा तो आ। के करे थी हो? पागल हो रही है, दिमाग कोनी के तेरे में? कोन्या दीदी, जी का करूंगी के, वो बता दो। किसी पागल वाली बात हो, की रट्टा लाग रहा है तेरा? कुछ और दिमाग में फतूर बढ़ रहा है के, मन्ने बता दे, मैं बात कर लूंगी घर क्यां तै। जै तन्ने जाना है तेरे घरां तो वो बता दे। घरां ना जाना, बस मरना है। क्यों, न्यू भी मैं घुट घुट का मरण लाग रही हूँ। मैं न्यू सोचू थी कि आप मन्ने समझोगे, पर आप भी उन जाहिल गवारां की तरह निकले कि पति ने जो कह दिया वो कर दिया, चाहे वो सही करता हो चाहे गलत। तो पर इसा कर के दिया? कर के दिया, मेरे पीरियड आ रहे हैं दीदी, और उस वेश्या दरिंदे ने अपनी प्यास बुझाण तै मतलब है। और डॉक्टर के लेके गया था, बुखार हो रहा। और डॉक्टर ने नू कही है मेरे ते, अगर न्यू चालता रहा ना, या तो कैंसर या फिर बच्चादानी निकलवानी पड़ेगी। बताओ, और क्या करूं मैं? इतनी बड़ी बात होगी, फिर तन्ने कम तै कम माँ तै बात करनी चाहिए थी, मेरे तै बता देती। मैं तो यूं सोची कि भाई ठीक है, नॉर्मल हो गया होगा थारे बीच में जो भी कुछ था, मन्ने के बेरा ये चीज चल रही है। और देख, मेरी बात सुन, मेरे गैल इसा कुछ होया कोनी ना, तो शायद मन्ने तेरे दर्द का एहसास कोनी होया। तन्ने एक चीज बताऊं, तेरे कोई साथ हो और चाहे ना हो, पर मैं तेरे साथ खड़ी हूँ। पर एक शर्त है, यो मरण का ख्याल दिल तै काढ़ेगी? दोबारा जब छात पकड़ी पागी, या मन्नै नू बेरा पाट गया तू मरण की कोशिश करै है, तो सोच लिए फिर। हो जा। मनीता, के बात है? नू क्यों मुंह बना रही बेबे? विक्की ने कह दिया किमे? ना माँ। तो? मन्नै सोखी के बारे में बात करनी है। सोखी के बारे में? इब के पथवाड़ा पथ दिया उसने? किते रास रच्या है के? ना माँ। तो? वो प्रीति के गैल ठीक कोनी करण लाग रहा। प्रीति के गैल ठीक कोनी? इब के बेरा पाट गया? माँ, बेरा पाट्या कोनी, समझ में ना आती, आपने बताऊं क्यूकर। बेबे, जिसी बात सै उसी बता, ये मेरा आप गोलिए हो गए, इसा के कर दिया उसने? मारी मुरी तो नहीं? मार दे तो ठीक है माँ, पर वो जो बंद कमरा में उसके गैल करण लाग रहा है, वो ठीक कोनी माँ। मैं किमे समझी कोनी बेटी, मन्नै साफ साफ बता दे। ये गोल गोल बातां ना तो घुमाया करो, ना मेरा ये पल्ला पड़े। माँ, जो धनीवीर का जो संबंध हुआ है, उसने लेके वो उसके गैल जबरदस्ती करे है माँ। और वा न्यू बतावै थी कि उसके जख्म हो गए उस जगह पे, और डॉक्टर नू कही है कैंसर भी हो सके है और बच्चादानी भी काटनी पड़ सके है। इतनी बड़ी बात होगी और बताई भी कोनी। के बात है? मैं इस घर में सूं के कोनी? माँ, मैं तो न्यू सोची थी अक भाई शुरू शुरू में हो जाया करे गलती, बालक या है, बालक वो था, तो समझा दिए थे दोनों बैठ के नै, पर हर रोज का काम हो जाएगा, वो ना बेरा था माँ। और इस तै पहला कुछ हो, जा बात कर ल्यो। मैं के बात कर ल्यूं? तो माँ, यो समझाणा तो पड़ेगा, नू कै दिन ती चालेगा? तो धणी बीरां के बीच में माँ के समझांदी अच्छी लागेगी? अर तड़के या जै और किमे कहाणी बणगी फेर, अर माँ, फेर भी तो बीच में बोलना पड़ेगा। हाँ, ये माँ समझांदी अच्छी लागेगी ये बेटा नै, अक बेटा यो तू गलत कर्म कर रहा सै, ठीक ना कर रहा। फिर भी तू भाभी सै, अर भाभी वर्गी कोई ना समझा सकता देवर नै। माँ, वो मेरी तो मानै कोनी। अर आप के सोचो हो, मन्नै उस तै कही ना होगी। मन्नै बहुत बार समझा लिया, पर इग्नोर कर दे है। अर एक के जवाब देवै है कि म्हारे धणी बीरां के बीच में बोलण की तेरी कोई जरूरत कोनी। तो या ही बात सै ना, तो मैं करूंगी बात। मेरे तै बोलियो, आडा जाम राख्या सै। तो या ही तो बात है माँ। अर देख ले कह के नै, क्योंकि उसकी माँ नै तो छोड़ दिया अपने ऊपर। सोखी की आवाज आवै सै? क्या? के हो रहा है यो? के चल रहा है? के हो गया माँ? बैठ उरे, बात करनी है मन्नै तेरे तै। और तू ले जा इसने। के सुणन नै मिल रहा है यो? और के देखण लाग रही हूँ मैं? सुणन नै मैं किते ना लाप कंदारी माँ। और के देख लिया? साफ साफ बता दे मन्नै। गोल गोल फिर के घुमाण लाग रही बातां की? बता भी मैं ही दूँ। अरे तेरी माँ सूं मैं, तेरी भाभी ना लागती। और भाभी होंदी ना तो तेरा सारा पर्दाफाश कर देती। तेरी ब्याही है, कसाण ब्याह की कोनी ल्या रहा था। आख्या 2 दिन की ले आया मोल और भजा दी फिर। तेरा सात पीढ़ी तक का साथ देवेगी या। एक दिन का कोनी। लुगाई के भी किमे फर्ज होंदे होंगे। इब तन्नै के बताऊं, भजा के भी ल्या रहा होंदा नै, फिर भी यो काम था। अर जै या मर जाएगी तो फिर? वो ना मरे, मर जाएगी, बता। माँ है तू मेरी, ना बुलवा अच्छा मुंडा मेरे पे। मैं बुलवाऊंगी, मैं बुलवाऊंगी, जिबे तो मन्नै बेरा पाटा है अक तू मेरा जामेड़ा सै। इतने गंदे संस्कार ना दे रखे थे बेटा मन्नै। संस्कार ने मन्नै के कर दिया इसा, एक बार न्यू बता दे, तन्नै यो खेडे कर दिए। लुगाई की मन्नै कदर करना सिखाया है। फिर मन्नै तेरे तै या उम्मीद नहीं थी अक तू उसनै नू घोट घोट के मारण लाग रहा है। मन्नै फांसी तोड़ दी, अक लटका दी पंखे। तन्नै वा जिंदी मार राखी है। कोल्हू पाट्या पीछे अर कुत्ते रड़ा करें, न्यू रड़ावैगा एक दिन। तेरा हो लिया दिमाग खराब, ठीक सै? और लुगाई है तो लुगाई वाले काम करने पड़ेंगे। बेशरम, तन्नै जमा शर्म नहीं आई? नीच तो। इसमें शर्म की कुणसी बात है? मेरा बाबू तन्नै ब्याह के ल्याया होगा, जब भी तो किमे फर्ज होए होंगे थारे भी। अक मेरे गल में घलेगी सब किमे। मन्नै चुप हो जाओ। इतना मत बोल रहा है, हद पार कर दी है तूने, समझ गया? अर मैं करूंगी अर तू देखेगा, पंचायत करूंगी अर तू खड़्या खड़्या देखेगा, तेरा फिर किम्मे बस की बात ना रहेगी। पंचायत पंचायत नहीं, चाहे तू 12 इकट्ठा कर ले, के पकड़वाओगी? तेरा फूफा ने बुलाऊंगी, अर तेरा कुणबा ने बुलाऊंगी, तेरा मामा ने बुलाऊंगी, ठीक है? तू तो इन सारी रिश्तेदारियां ने सर पर धर के नाच। ब्याह के ल्या रहा हूँ, और जो काम हों करने पड़ेंगे, जो फर्ज हों निभाने पड़ेंगे, चाहे एक बकवा ले, चाहे 20 बकवा ले। कोन्या निभाओगा बेटा ये फर्ज, ये तेरे सारे फर्ज लटकदे हांडेंगे। तम भरी किसने हो, भरी किसने हो, तो मेरे न्यू समझ में नहीं आंदी। ये लुगाई की तो इतनी जबान कोन चलदी, तम अपने मन में पाड़ रहे होगे सब किमे। बेटा, धरती पर सब किमे है, तू नू ना सोचिए अक मैं मेरी माँ ने एक शेर जाम राख्यो, शेर की भी पूंछड़ी टूटदी देखी है हमने। जब या टूटेगी जब देखी जाएगी, पर इतने मेरी पार बसावन है, इतना रहना मने न्यू है, अपनी टरड़ में। आएगी समझ में? टरड़ तेरी काट दूंगी बेटा, मेरा गाग कद ना पाड़े। मन्ने पहली बेरा कोन था अक मेरा इसा सपूत जाम रहा है। मेरा या बात थी। मैं माणस कोनी, नरभक्षी हूँ मैं। हाँ, है ना? सही। तू कोनी माणसां में भरती, कौन कहता ना माणस है? तू तो उतरे जो पड़े ना वो कर लिए। अरे बीच में मत बड़्या कर, म्हारे कमरे में आवे तू। हाँ, न्यूए बड़ूंगी बेटा। मैंने को चुप हो जा। सत्यानाशी। देख, एक मुट्ठी हड्डी ले रही बेचारी, अर रो रो के टाइम पास करे। दिमाग खराब करके धर रहा। यार बैठी है। बरदी होगी वा बुड्ढी, हैं? के के कही उनका आगे? तू न्यू बता दे, आड़ै बैठ के बच जाएगी के? कितने एक दिन है, कितने एक दिन पहरे देंगे तेरे, हैं? ऐसे दिमाग खराब करके धर रखा है। तू मेरी लुगाई है के है, न्यू बता दे, मेरे समझ में नहीं आ रही दर्द होवे है मेरे। दर्द होवे है। मन्ने के कर दिया ऐसा तेरी? चुप, चुप, सांस काट दियो ने। माँ, मैं बताता हूँ, रात नहीं पहरे दे देंगी के? के करने लाग रहे हो? हैं? जम्मा शर्म खो दी। मन्ने कहण लाग रहे हो भाई, इसने ना कंदे। के कहूँ इसने? के बेरा के के कही है, माँ अर भाभी आगे। अच्छा, भाभी ने तो जणे क्या बात का बेरा ही कोनी, हैं? अरे उरे नो। कहते के समझा था, अक इसते दूर रहा करे। समझाया था ने। अपनी लुगाई तो दूर बाहर रहण लाग जा, खेत में मेरी एक झुपड़ी घलवा दो, मैं ढूंढ माऊं ना गा, न्यू राजी हो। इतना तावड़ा तावड़ा ना बोलना, बक बक है। इब ती तो मैं इनको पंचायत करूंगी, पंचायत कोनी, पहले तेरा इलाज करूंगी। क्या का इलाज है? किसी पंचायत है, क्या की पंचायत है? भाभी, मन्ने एक बार न्यू बता दे, मैं इसने ब्याह कर ल्या रहा हूँ, के सौदा है, मेरे समझ में नहीं आ रही या बात। हाँ, तो यही बात हम कहा, हाँ, ब्याह करके ल्या रहा, खरीद के कोन ल्या रहा, लखण सुधार ले अपने। मेरे लखण के गलत हैं इसमें, न्यू बता दो। लुगाई है मेरी, जे या लुगाई आला फर्ज नहीं निभाओगी, लुगाई आला सुख नहीं देओगी, तो बता के करूँ इसका? पूजा करूँ, धोकूँ इसका, मंदिर बनवा दूँ इसका? अरे ओ राक्षसी, डट जा, तेरे मुंह तो ये बात अच्छी कोन लगती। एक बात बताऊं तन्ने, प्यार सात फेरे कर काम हुआ ही। या बात मैं कहूँ, क्या का प्यार है? किसा प्यार करूँ फिर इसते? अरे मैं वाए बात गाण लाग रहा हूँ, मोटा दिमाग का। प्यार नू कोनी होया करे, जबरदस्ती कुछ कोनी होया करे। आदमी लुगाई के सात जन्म के सात रिश्ते हुए हैं, जब सात फेरे ले, जब सात वचन खाए जाए। मेरे कोनी समझ में आवे थारी, ये कैसेट चालू हो जाए है, पर दिन या कैसेट, या बात इसकी है। राजी होई थी, अक बेटे ने जन्म दे दिया, बेटे ने नहीं, राक्षस बन गया था मने। मैं इसके कोनी समझ में आऊँ, कुछ भी ना समझ में आवे। प्रीति ने इनके घरा छोड़ आओ। न्यू क्यूकर छोड़ आओ? घरा मेरे ते बिना पूछे इसने घरा छोड़ आओ। तू कौन है रे कहने वाला ये बात? मैं इसका खसम हूँ। हम कौन है फिर? खसम। अगर ये थाना में खड़ी होगी ना, तो तन्ने कोई छुटानिया भी कोनी, ध्यान रख। रेल चलाओगा लोग लुगाई के बीच में। मेरी बात सुन, रिश्ते है ना, सिर्फ जुड़या करे, निभाने ने खुद पड़या करे। ब्याह म्हारा भी हो रहा है, तेरी भाभी भी आ रही है मेरे, पर आज तक कदे तन्ने इतना सा भी खुड़का सुना हो तो बता। तो निभाण तो लाग रहा। बात तो सुन ले पूरी। तै पहले अंग्रेज बन जा, एमसी बना दूं तन्ने। सरपंच वाले भाषण शुरू हो जाते तेरे सुनन तै पहले। किस तो बात करूं, इन्हें बेरा के करया है। साला नीच, शर्म कोनी आती तन्ने थोड़ी बहुत? हैं? अरे डूब के मर जा किते। अरे गरीब घर की बालक सै, किमे बोलती कोनी, इसका मतलब यो थोड़ी है मन में आओगा वो करेगा, हैं? अरे तू एक काम कर। ना शर्म कोनी इसका, देख ले। खुली कड़ी से करता, कोई जरूरत कोनी हमने। ना मने इसा भाई चाहिए, ना मेरी माँ ने इसी औलाद चाहिए, चल। मैं कित लिकड़ूं? किते जा? कित लिकड़ूं? या चीज तन्ने जब कोन सोची? जब तू, मन्ने तो बोलती हाण भी शर्म आवे है। तो तलाक है। तलाक होगा ना, गवाही हम देंगे। मैं करूंगा सबसे पहले साइन, तेरा बड़ा भाई हूँ, मैं करूंगा। भाई, मैं हाथ जोड़ूं, देख, गलती होगी मेरे पे, और माफ कर दे प्रीति, माफ कर दे। आगे इसी के एहसान करण लाग रहा, माफ कर दे, माफ कर दे। हम नहीं रोक सकते तन्ने, तू आजाद है बेटी, अपना घर जा सके है। एक बात बताऊं तन्ने? खुली जिंदगी जी तू। ये जो पति और पत्नी के रिश्ते हैं ना, ये एक दूसरा की फीलिंग समझण के रिश्ते हैं। अगर इसका बोलने तै पहले तू नू नहीं समझ पाए ना के कहना चाह रही है, कोई पति पत्नी का प्यार कोनी। अगर तू चुपचाप सुत्या है, अरे एक बात बता, हम सारे दिन नौकरी करां हां, हैं, ऑफिस में कुर्सी बैठ के आ जाओ, बटेऊआं की ढाल करना, रात के कहोगे, "खड़ी हो, पानी लेकर आ, खड़ी हो, रोटी बना।" अगली सारे दिन पागल कुत्ता की ढाल करने लागी रहे, उसके पैर कोनी दुखते होंगे भाई? उसका बुखार कोनी होता होगा? उसका शरीर कोनी? वा मशीन की बन रही है? तम 2 मिनट कुर्सी बैठ के आ जाओ, आके थारे पैरां में दर्द हो जाए, पैर दाब म्हारे। हम ब्रिगेडियर साहब सां, 5-10 करोड़ रुपये कमावां हां। बस भाई, और शर्मिंदा ना करे। जिसा पति होवे ना, उसी पत्नी होवे है। दोनों एक ही उसकी बनी होड़ी माटी के, कोई अलग कोनी। वो शरीर तेरा है, वो शरीर इसका है। बस समझना जरूरी है। अगर तू इसने समझण लाग जाएगा ना, तो घर बस जाएगा तेरा। मन्ने तो एक गांव के अड़ोस पड़ोस के देख के दो चार जो नशे करे हैं, उन्हें देख के न फिर भाभी ना था ज्ञान है। गाम के लोफरां में बैठ बैठ के जो गंद भरया है ना, कोई अच्छा इंसान धोरै बैठा होंदा जो अच्छी शिक्षा देवे तन्ने, जो औरत की इज्जत करना सिखावे तन्ने, पर ना, तन्ने तो बैठना है उनमें। इब घाल ले घी और खा ले खांड। प्रीति, माफ कर दे। हट ले दूर, और तन्ने तो मैं तेरे करे की सजा दिवा के रहूंगी। मन्ने इसा के कर दिया यार, ना मारी ना पीटी, और पति पत्नी के बीच में तो हुआ ही ये चीज। ऐसा कौन सा कानून बना है जो पति और पत्नी के संबंध के बीच में आ जाएगा? कानून ना बने ने, तो मैं इंतजार करूंगी जब तक वो कानून बनेगा, पर तन्ने तेरे करे की सजा जरूर दिवाऊंगी। एक काम कर, थोड़े दिन बाहर घूमेगा ना, धक्के खाओगा, दर दर की ठोकर लागेगी, जब तेरे सब किमे समझ में आ जाएगा, अपना पत्थर लागेगा। भाई। ये धक्के मारो नू चल जाएगा। अरे मारे न धक्के। चले। इस घर में पैर ना टेके भूल के भी।